बहुत सुंदर सरहुल राग में सुनाला गीत सोनी कुमारी जी। ठेठ नागपुरी गीत बट हमरे चलब सोनी कुमारी जी कर आवाज का संगे रोने कर पसंद वाला गीत कर साथ जेकर बेसब्री से इंतजार रहे ओहे गीत कर संगे आवत है सोनी कुमारी जी रोने कर पसंद वाला गीत कर संगे। और ये जे खुशी कर पल है, ये जे खुशी कर माहौल है, एक दूसरे से प्रेम बांटे कर, दिल से दिल के जोड़े कर आज वाला कार्यक्रम के यादगार पल बनाई कर। और कहो ना मोए ओहरे करम सरहुल और ईंद कर सुंदर, हर अखराए बाजत रहे ढोल और बांदर, लेकिन हमरे अपन परंपरा अपन संस्कृति के भूला थी, गावत थी ना बजा थी, दोसर कर गावल गीते नाचा थी, देखू तो हमरे कने जा थी। चलू हमरे कर बीच आवाज है एक बार सोनी कुमारी जी अपन खूबसूरत आवाज कर संगे। और सोनी जी कर बाद हमरे भाई कयूम अब्बास जी के लगा आवाज जेकर हमेशा से हमरे के इंतजार रहेला। मैं चाहूंगा सोनी कुमारी जी आप मंच पर चले आए अपने खूबसूरत आवाज को लेकर। सोनी जी और फरमाइश है पानी आवेला रे पर डिस्मे में चुवेला। और नीचे से फरमाइश आवत है पानी आवेला रे पर डिसना में चुवेला। बहुत सारा गीत फरमाइश है सोनी जी अपन अंदाज में करवाए शामिल और एक पसंद के।